आप सबको बता दी, सुबह में हमारे को बहुत बढ़िया गाना होता सेट सॉन्ग, जाना के 3 दिन में वीडियो कैले बनी, बहुत बढ़िया बजे के ऑफिशियल पे हमारा सबसे बड़ा गाना होता सुबह में। रोवल भी जरूरी बा जिंदगी में भैया, अगर आप हंस रहे हैं तो रोना भी जरूरी है। अगर आपके जीवन में दुख नहीं है तो सुख का कोई महत्व नहीं, कोई मोले नहीं है। दिन के साथ रात है। बहुत प्यारा गाना बाटे और आइडियो भी बहुत प्यारा बा और साथ में डायरेक्ट वीडियो आ रहा है ऑफिशियल के माध्यम से। विकास राव ऑफिशियल पे के चैनल सब्सक्राइब कर लेना बस इतने। अरे भाई देखिए होता कदला करता सुबह के सुनी गाना के शेयर करे बना कितना लोग के कितना एक दिन में व्यू तो एक गाना के रील बनाए हुए भाई कल इंस्टा पे भी आ जाए गाना के रील बनाए हुए। बहुत प्यारा गाना बाटे, एकदम साफ सुथरा गाना। हौसल जरूरी बात, रोवल भी जरूरी बा। बहुत प्यारा गाना बाटे जेकर म्यूजिक कैले बनी राज गाजीपुरी भैया, जौना कि अभी से सारे भैया गाना एगो चलत ताकि तनी गाय ना सब हुई वो गाना सुनाई भैया जो सुबह में आवे जरा थोड़ा सा। क्यों कॉपी करके क्या करी रात भर में, सुबह जब रिलीज हो जाए। चलिए आप सब अपन प्यार देने भैया भाई के गाना बा भैया जो रिलीज होता जरूरी बा रोवल भी जरूरी बा जरूरी बा रोवल भी जरूरी बा। पास रह के भी जाना कितना दूरी बा। अगर हासिल जरूरी बा रोवल भी जरूरी बा। बहुत प्यारा गाना लगे।